ଏପରି ପଥକୁ ଛାଡ଼ିଦେ କହୁଛି ନଚେତ ତ এই ভীম হস্ত দেদে মৃত্যু মুখ ঘুমাই যাব মূর্খ ভীম মনে পড়ে সেদিন কামাখ্য বন কথা আজি শিব বলে বলিল বহে आहु नाही भीमसने भय असर चतुर्थ पांडवे आदि शिव अस्त्र होइब विनाश अभिमन्यु तत्त्ववियो একজন তত্ত্ববদ্ধ অভিমন্যুর তত্ত্ববিহ অভিক্ষণ অক্ষরে অপ্রমাণিত অভিমন্যু অভিমন্যু বর্তমান বিজয় তত্ত্ববন্ধ দক্ষিণেন্দ্র অভিমন্যু ऊपर बच्चे बोलते हो बोलता हो बाबा बोलता हो बाबा ये के ऊपर अच्छा अभी बोलो बाबा अभी बोलो बाबा बोलता हो बाबा रक्षा करो ये रक्षा करो बाबा रक्षा करो
বৃন্দ বর্তমান বালক অভিমান বৃত্ত চলো এক এক পা নহলে আমার করার গতির রক্ষা নাই রক্ষা নাই প্রদীপ অভিমন্যু कहे चली गलु पांडव कुलर प्रदीप अभिमन्यु अरे पांडव कूलर उज्जवल पथिक केवाणी छाड़ी चली गलु बाप भीम अरे भाई पाखे पाखे थाई आज ए सब कौन हो गला अभिमन्युर अर्जुन आसिले कि उत्तर दे ताको सांत्वना कराइबी भाई शिव बड़े बलियान जय रथ ताहारी प्रथ को मु रोकी पारिलिनी भाई रोकी पारिलिनी मोसाणीरा सेना परे अभी छिंडी जाई छिना मरण तार
ଦେହ କରିବା ସଂସ୍କାର ଦେଖ